हेलो नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई बानी दीपक दीपांशु। तो आज हम भैया वो सब खातिर लेकर के बानी बहुत एकदम जबरदस्त बेहतरीन सॉन्ग, बहुत ही एकदम बढ़िया जबरदस्त होली के वो गाना बाटे। लभर लभर के लभर सॉन्ग बा, लभर होली गाना। तो अर्ज बा डीलावा टूटल बा रउए संहारी ये बाबा टुनटुन भैया के ट्यून पर ही गाना लेकर के आइल बानी। एकदम बहुत जबरदस्त मैटर बाटे, देख लीजिए 2025 नया लिखल बा। तो चलिए भी भाई अभी तक हमारे चैनल पर नए बड़े प्लीज़ आप लोग इस चैनल के सब्सक्राइब कर ली और यह वीडियो के आप लोग ज़्यादा से ज़्यादा अपने दोस्त मित्र साथी के पास शेयर करब जा। जे भाई भोजपुरी के जानत मानत हुई है प्लीज़ आप लोग शेयर जरूर करब जा और कमेंट करके आप लोग के बतलावे के बाकी हाँ गाना वीडियो मैटर लागल कैसन, और आप लोग एक एक लाइक जरूर करब जा। और जे भी भाई के हमारा से पर्सनल गाना लिखवावे के हो कि पर्सनल म्यूजिक बनवावे के हो के म्यूजिक के लिए भी भाई हमारा संपर्क कर सकता लोग और पर्सनल गाना लिखवावे खातिर भी। तो चलिए हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि वीडियो ही गाना के माध्यम से आप लोगों के प्यार दुलार प्यार आशीर्वाद आप लोग अपने भाई दीपक दीपांशु और चैनल के जरूर मिली। तो चलिए वो सबके ज़्यादा देर ना करते हुए हम मुखड़ा के डमी करके सुना मत नहीं। लड़का के लाइन बाटे, सिंगल सॉन्ग बा लड़के लड़के खातिर बाटे। आप लोग ध्यान से सुनब जा, ध्यान से देखब जा, मैटर खुद समझ में आई का बाटे। आप लोग ध्यान से देखी जा, सुनी जा। लड़का कहता रहन कि जनुआ रे जिद कैले आवा हमरा टोली आ लेली है अबीर खेले खातिर होली। कि जनुआ रे जिद कैले आवा हमरा टोली आ लेली है अबीर खेले खातिर होली। कि आवते तोरा भीरी दोसर जोश हो गईल आपा कड़ाई गोइनी जात हमारे दोष हो गईल धाराई गोइनी जात हमारे दोष हो गईल। आप लोग समझनी लड़कियां उन्हें से बोलावती है लड़का के आ फिर पकड़ा जाता तो वह लड़का कहता कि पकड़ाई गोइनी जात हमारे दोष हो गो। लड़के के नो दोष दिया आजकल। तो वह चीज़ भैया मैटर में बैठे आप लोग कमेंट करके जरूर बतलाइए जा कि मुखड़ा लागल कैसन। चलिए फर्स्ट अंतरा की ओर लेकर के चल दनी। तो देखिए हमनी के फर्स्ट अंतरा बाटे। तो प्लीज रो सबसे रिक्वेस्ट बा कि अपन प्यार दुलार प्यार और आशीर्वाद ऐसे अपन भाई पर बरसैले रही जा। और जे भी भाई के हमारा से पर्सनल म्यूजिक बनवावे को कि गाना लिखवावे को कि भाई हमारे नंबर पर संपर्क कर सकता हूँ। हमारा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स और वीडियो में सभी जगह मिल जाएगी। चलिए रुआ के फर्स्ट अंतरा के डमी करके सुनावत तनी। कि माई कसम खोकीते बोलावा लेना रहीस आ गाँव भर कहता कि इज्जत का बहिस। आ माई कसम खोकीते बोलावा लेना रहीस आ गाँव भर कहता कि इज्जत का बहिस। कि लड़की के चक्कर में पड़ल ना हो सहो गईल धाराई गोइनी जात हमारे दोष हो गईल पकड़ाई गोइनी जात हमारे दोष हो गईल। तो हमारे के फर्स्ट अंतरा रहा रो सबके कैसा लागल। लाइन बटे कि लड़की के चक्कर में पड़ब ना अब होश हो गईल। तो आप लोग जरूर बतलाइए कि फर्स्ट अंतरा बाटे कैसा लागल। चलिए वो सबको सेकंड अंतरा के लेकर के चल दनी। तो हमनी के सेकंड अंतरा बाटे। जे भी भाई के गाना वीडियो पसंद आई प्लीज आप लोग ज़्यादा से ज़्यादा लाइक शेयर कमेंट करके जरूर आप लोग के बतलावे के भैया। और जे भी भाई चैनल पर नया हुई है प्लीज आप लोग सब्सक्राइब कर ले जाए। तो चलिए वो सबके सेकंड अंतरा के हम डमी करके सुनावत तनी। कि होली के उमंग चढ़ल रहे तोर का पार पर आ जुटाई देले आदमी ते चंदन के दुआर पर। कि होली के उमंग चढ़ल रहे तोर का पार पर आ जुटाई देले आदमी ते चंदन के दुआर पर। कि दीपक टुनटुन होली खामोश हो गईल धाराई गोइनी जातो हमारे दोष हो गईल पकड़ाई गोइनी जातो हमारे दोष हो गईल। हम माई बाप के इज्जत हमार देले ते उतारी आ जुटाई देले आदमी ते चंदन के दुआरी। तो चलिए रो सबके सेकंड अंतरा रो सब कैसा लागल आप लोग कमेंट करके जरूर बतलाइए जा।
फिर से रहो सबको बता दी कि जे भी भाई के पर्सनल गाना लिखवाए हो कि म्यूजिक बनवाए हो कि भाई हमारे नंबर पर संपर्क कर सकता हूँ। तो चलिए नेक्स्ट सॉन्ग के लिए टाटा बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरी समाज, जय हो माँ सरस्वती।